हेलो दोस्तों, नमस्ते नमस्कार गुड मॉर्निंग। तो कैसे बानी भैया लोग? भाई आप लोगों के बीच में एगो छोटा सा प्रयास के माध्यम बाटे। देखी कहता बबुआ, कोई लड़का एगो लड़की से कहता कि जहिया से देखले बानी दिलवा के धड़कन हमर बढ़ल बा, कि जहिया से देखले बानी अरे दिलवा के धड़कन हमर बढ़ल बा। नासा के तनो करतानी लौकता रो तू ही अखिया चढ़ल बा। नासा के तनो करतानी लौकता रो तू ही अखिया अरे चढ़ल बा।